पर असां वटि जॾहिं प्रिया जो आवाज़ पहुतो त प्रिया हिकिड़ी संग्रार मां ॿारड़ी सबील प्यारी जे 10 ॿारनि ते अगवा थी वई। उहो जॾहिं असां वटि ॻाल्हि पहुती त असांजे भाउ लियाकत जलवाणी असां वेही करे त सोचियोसीं त हुनजा वारिस बि ड्रिनल आहिनि, हिसियल आहिनि, छो न हिन ते कुझु कजे। त असां प्रिया जे नाले सां प्रिया एक्शन कमेटी हुनजो बुनियाद रखियोसीं, हिन तहरीक खे शुरू कयोसीं प्रिया जे नाले सां। सुहिणी पारस, असांखे ॿुधाइजो त जेके लापता ॿारड़ा आहिनि या जेके अगवा थियल अव्हां जे मुताबिक़ ॿारड़ा आहिनि, उन्हनि जे लाइ हिकु नई JIT कमेटी जोड़ी वई आहे। अव्हां केतिरा पुरउमीद आहियो हिन बारे में? ॾिसो, JITs त अलाए घणियूं जुड़ियूं, अलाए घणियूं। इन्हनि 4-5 सालनि में जॾहिं खां प्रिया जी ॻाल्हि उथी त उहा अगवा आहे, अलाए केतिरियूं जुड़ियूं, उहे लॉलीपॉप जेके आहिनि से ॾींदा रहिया। त हाणे वारी जेका JIT आहे, न को वारिस मुतमइन आहिनि ऐं न को असां, ज़ाहिर आहे इहे उहे लॉलीपॉप आहिनि जेके ॾींदा था रहनि। ॻाल्हि हाणे रुॻो प्रिया ताईं त रही न आहे न। पहिरीं ॻाल्हि त हाणे त माना हूअं जेकॾहिं अंग ते वञूं, अंग नखरनि ते, त सिंध मां जेको आहे सो 2024 जी ॻाल्हि पाण कंदासीं, लॻभॻि 3-3.5 हज़ार ॿार अगवा आहिनि। ठीकु आहे, उन्हनि पोइ JIT उन्हनि खे बि इंक्लूड कंदी, पर उन्हनि खे नाहे कयो, रुॻो हिन लाइ त न जुड़ी आहे न। असां न पहिरें मुतमिन हुआसीं, छो त असांखे जवाबु न ॾिनो वियो, ॿुधायो कोन वियो कंहिंखे बि। वारिसनि खे ऑन बोर्ड न वठणु, जेकॾहिं JIT जुड़ंदी आहे ऐं ॿारनि जी अगवाल थी जुड़े त वारिसनि खे त ऑन बोर्ड वठो, भली ॿियनि पार्टीज़ खे न वठो, या असां जहिड़नि माण्हुनि खे तहरीकुनि खे न वठो, ॿारनि जे वारिसनि खे त ऑन बोर्ड वठो। त जॾहिं कंहिं बि JIT में तव्हां वारिसनि खे नथा गॾु रखो, इट मीन्स त हुनजी अहमियत कहिड़ी आहे, पोइ तव्हां कंहिंखे ॿुधाईंदो। बिल्कुलु सही था चओ अव्हां। जे ॻाल्हि कजो तव्हांजे मक़ामी वॾेरनि जी या जेके असांजा चूंडियल नुमाइंदा था हुजनि, अव्हां सम्झो था त उन्हनि खे इन्हनि शयुनि जी सॼी ख़बर हूंदी आहे, उन्हनि खां का इंफॉर्मेशन परे या लिकल कोन्हे, कुझु ई कोन्हे, त बि उन्हनि जो छा मौक़िफ़ हूंदो आहे? बिल्कुलु, ॾिसो, सॼी गठ जोड़ हूंदी आहे न। असां सिंध हुकूमत जी ॻाल्हि कयूं, वॾेरनि जी, पीरनि जी, मीरनि जी, भोतारनि जी, सरदारनि, जंहिंजी बि ॻाल्हि कयूं, उन्हनि जी मर्ज़ी खां सवाइ कख पन चुरी नथो सघे को पंहिंजे तक में, पंहिंजे इलाइक़े में। त उन्हनि खे घुर्जे त हिन ॻाल्हि ते थोरो संजीदगीअ सां कमु बि कनि, पर खणाईंदा बि उहे ई आहिनि। ऐं जेकॾहिं असां ईअं चऊं, मां ईअं बि चई सघां थी त को वॾेरो पाण कोन वञी खणी ईंदो आहे, उन जेको नौकर हूंदो आहे, उन जेको चौकीदार हूंदो आहे, पोइ वरी जॾहिं असां चवंदा आहियूं न छॾिजे नथो, ॿारु आज़ादु नथो कयो वञे, पोइ अची वेंदो आहे उन बासर जो हथु, छो त हुनजो नौकर आहे, हुनजो चौकीदार आहे, हुनजो बोरची आहे, पोइ उन बासर खे ज़रा हथु रखिणो आहे न पंहिंजे माण्हू जे मथां। पोइ इहे ॻाल्हियूं बि थींदियूं आहिनि ऐं उहे शामिल आहिनि सभई गॾु। सही। तव्हां ॻाल्हि कई सरकार जी, जे मां अव्हां खां पुछां त सिंध सरकार खे इन सॼे मामले ते कहिड़ा क़दम खणणु घुरिजनि, जेके तव्हां सम्झो था त उहा न पई खणे, त तव्हां उन्हनि खे छा तजवीज़ो ॾींदा? ॾिसो, प्रिया जे हवाले सां 3 JITs जुड़ी चुकियूं आहिनि। पहिरियों उन्हनि 3 JITs कंहिं बि क़िस्म जी को रिज़ल्ट न आहे ॾिनो। लेट्स से मां तव्हांखे हिकिड़ो को कमु ॾियां थो ऐं तव्हांखे चवां थो कमु करिणो आहे, तव्हां हुन में फेल था थियो, उहो कमु नथा कयो, देयर शुड बी सम पनिशमेंट, उनजी को न को उन्हनि खे सज़ा मिलणु खपे। हा, ही सभु ऑफिसर्स असांखां पघार वठनि था असांजे टैक्स मां, ऐं उहो डिलीवर नथा करे सघनि। अमन डिलीवर न कयूं, ख़ैर आहे, मनशात फरोशी ख़तमु न करे सघिया, ख़ैर आहे, ॿिया हिकिड़ा मुआशरती वॾा प्रॉब्लम्स आहिनि, असां उन्हनि ते बि न, पर ॿारनि ते आख़िर असां कीअं कंप्रोमाइज़ कयूं, बचनि ते कीअं कंप्रोमाइज़ कयूं। उहे बि जॾहिं असांखे डिलीवर नथा कनि ऐं हुकूमत उन्हनि जे ख़िलाफ़ वरी को एक्शन बि न खणे, त बाबा ही हिकिड़ी JIT वारा नाकाम थिया त बाबा हुननि खे हटायो, उन्हनि जी जॉब था एटलीस्ट सस्पेंड ई कयो, कुझु त ॾेखारियो। नाले मातरी पंहिंजी फेस सेविंग जे लाइ अहिड़े क़िस्म जा बि कुझु कोन्हनि खे। हाणे असांजो जेको पुलिस ऑफिसर्स जी त हिकिड़े पासे ॻाल्हि कयूं, वज़ीर दाख़िला ज़िया लंजार साहब रुगो प्रिया जे हवाले सां हुनजो जेके स्टेटमेंट्स आहिनि, उन्हनि खे तव्हां अगरि पाण में उन्हनि खे मिलायो, उन्हनि खे भेटायो, त उन्हनि में एतिरी कंट्राडिक्शन आहे, एतिरो तज़ाद आहे, एतिरो मुख़्तलिफ़ क़िस्म जूं ॻाल्हियूं आहिनि। कॾहिं चोलिस्तान जी ॻाल्हि आहे, कॾहिं कचे जी ॻाल्हि आहे, कॾहिं जेको आहे सो ज़िंदा हुजण जी ॻाल्हि आहे, कॾहिं मुर्दा हुजण जी ॻाल्हि आहे। सो ॾाढी शर्म वारी ॻाल्हि आहे, इंतिहाई शर्मिंदगी वारी ॻाल्हि आहे त असां वटि खे हुकूमत जी ख़िलाफ़ी असां एक्चुअली इहो सॼो कुझु कयूं पिया त हुकुमरान अखियूं खोलनि असांखे। सुहिणी पारस, मां अव्हां खां पुछणु चाहींदसि त अव्हां जो लाॻीतो 1 महीने ताईं धरनो बि हलियो ऐं तमामु जेका हिकिड़ी स्ट्रिक्ट सूरत हाल ॾिठी वई हुई उते, ऐं उते तव्हांजी गिरफ़्तारी बि थी हुई, त उन सॼे अगरि मां चाहियां त सॼो अमल अव्हां कीअं ॿुधाईंदव असांखे? ॻणतीअ जोॻो त आहे, पर फ़ख़ुर सां ॿुधाईंदसि त इहे तहरीकुनि जा हिसा हूंदा आहिनि, ऐं असां जेको अलम खणी निकितासीं उहो असांजे ईंदड़ वक़्त लाइ हुयो।
असांजे बछड़नि लाइ हुयो, इन करे असांखे कंहिं बि क़िस्म जी का हिन में लॼ महसूस न थी थिए। फ़ख़ुर जहिड़ी ॻाल्हि आहे त हिकिड़े ज़बरदस्त क़िस्म जे कम जे लाइ असांखे अरेस्ट कयो, छो त ॾिनल आहिनि। हक़ खां हर माण्हू ॾिनल हूंदो आहे, जेको हक़ ॻाल्हाईंदो आहे उनखां हर को टिजंदो आहे ऐं उनजे आम्हूं साम्हूं बीह न सघंदो आहे। त असां सां बि इहा ई सिचुएशन हुई, चइनी पासनि खां असांजे हिकिड़ी अहिड़ी कंडीशन हुई जो असां ज़हनी तौर ते डिस्टर्ब असांखे कयो वियो, पर असांजी हिकिड़ी विल पावर हुई, असांजी हिकिड़ी नियत हुई त असांखे बछड़ा खपनि। वन एजेंडा ते असां वेठल हुयासीं, ॿी का ॻाल्हि न हुई। इवन ॿियूं पार्टीज़ आयूं पे, पंहिंजा झंडा खणी आयूं पे, असांजो एजेंडा हिकिड़ो हुयो त कुर्ब कयो ही मायरूं आहिनि। गैर कानूनी ते एजेंडा हुयो ई कोन, बिल्कुलु न, जेन्युइन हुयो। हिकिड़ो तव्हांजे असांजे बचनि जे असां बाज़ियाबीअ लाइ वेठा हुयासीं त असांजा सिंध जा जेके बच्चा आहिनि, जेके मायरूं आहिनि, उहे रोडनि ते सॼियूं अमलियूं असांजो वेठियूं हुयूं। बिल्कुलु, रुगो तव्हां सिंध जी ॻाल्हि था कयो त मां त हर सूबे जी ॻाल्हि थी कयां। ॿारड़ो किथां जो बि हुजे, किथां जो बि, उहो अगवा थिए छो। चाइल्ड ट्रैफिकिंग ते घटि ॻाल्हायो वियो आहे, घटि माण्हुनि कमु कयो आहे। असांजी जेका प्रिया एक्शन कमेटी आहे उनखे हाईलाइट कयो त चाइल्ड ट्रैफिकिंग आहे छा, थिए छा थो। आम सादे माण्हू खे असां ॿुधायूं त ॿार पहिरीं अगवा थो थिए, तंहिंखां पोइ काॾे थो वञे, पोइ छा थो थिए, पोइ जेको गोरख धंधो आहे इहो सम्झाइण लाइ असां हुते वेठा हुआसीं। ऐं जेके मायरूं हुयूं उन्हनि जो हिकिड़ो ई जुमिलो हुयो त ॿार जहिड़ा आहिनि त बि ॾियो, जहिड़ा न आहिनि त बि ॾियो। इन खां कहिड़ी वॾी ॻाल्हि ते आउं सम्झां थी इहे लफ़्ज़ आहिनि हिकिड़ी माउ जे लाइ, या इवन भले उहे माउ न बि हुजनि, पर बीइंग अ विमेन अगरि असां ॾिसूं त कंहिंजे बि बचड़नि जी ॻाल्हि थींदी आहे त असांजो दिलि दहिलजी वेंदो आहे, सफ़ा दहिको पइजी वेंदो आहे, जेके चऊं त लिंग कांढाड़जी वेंदा आहिनि। त अव्हां त सुहिणियूं उते इहे सॼियूं सिचुएशन्स ॾिठियूं आहिनि, त अव्हां पाण ॿुधायो त इन ते अव्हां ते कहिड़ो असरु पियो आहे इन सॼी शइ जो? हिकिड़ो त मुंहिंजी स्ट्रेंथ वधी वई इंटरनली, मुंहिंजी सघ वधी वई त रुगो मां ॾुखोयल न आहियां, अलाए घणियूं ॿियूं माऊं ॾुखोयल आहिनि। ऐं जेकॾहिं मां उन्हनि जो आवाज़ आहे, लियाकत भाउ उन्हनि जो आवाज़ आहे, त माना वॾी ॻाल्हि आहे। इहा हिकिड़ी स्ट्रेंथ हुई जंहिंखे पोइ आख़िर में असां जेको आहे सो रोड ब्लॉक करण लाइ उन्हनि खे अल्टीमेटम बि ॾिनो, ॼाणी वाणी ॾिनो त मतां हिन में अल्टीमेटम में हू को 2-3 ॿार रिकवर करे अचनि न, की हिकु माउ जो हाउ ठरे। 3 ॾींहं हिकिड़ा ॾिनासीं, 3 ॾींहं ॿिया ॾिनासीं, फाइनली हुननि कुझु बि कोन कयो ऐं पोइ असांखे रोड ब्लॉक करिणो पियो, मजबूरी हुई। असां हुनजे हक़ में ई न आहियूं। पाण तहरीक हलाई आहे लाॻीतो 3 साल प्रिया जे नाले ते, कॾहिं बि असां रोड ब्लॉक करण जे हक़ में न रहिया आहियूं, अॼु बि न आहियूं। चिटो मौक़िफ़ आहे, ॿारड़ा ॾियो, असांखे कहिड़ी ज़रूरत आहे माऊं रोडनि ते अचनि, परदे वारियूं माऊं अची रोडनि ते वेठियूं आहिनि। सो पोइ हुननि वरी जेका सिचुएशन असां लाइ क्रिएट कई ऐं हिकिड़ा असांखां नारा हणायो, मुल्क ई असांजो मुल्क असांजी सुञाणप आहे। सिंध वॉइस जे चैनल जे रेफरेंस सां मां ज़रूरु चवंदसि त हीउ मुल्क जेको आहे न असांजी सुञाणप आहे। वॾनि ठाहियो, हुननि कीअं ठाहियो, छो ठाहियो, असां हुन ते छो ॻाल्हायूं, ठही चुको न, हाणे असांजी सुञाणप आहे। NIC ते ई असीं ॿाहिरिनि मुल्कनि में वञूं था, त असां कीअं था पंहिंजे मुल्क जे ख़िलाफ़ कुझु ॻाल्हाए सघूं। त उते वरी जेको पुलिस वारनि जेके शयूं कयूं ख़राब करण जी कोशिशि, त ही को ॿियो एजेंडा खणी वेठा आहिनि। सो इहो सभु थींदो आहे जिन खे असां मुंहुं ॾिनोसीं। 4 ॾींहंनि लाइ असांखे अरेस्ट कयो वियो। अरेस्ट करण खां पोइ असां निकितासीं। अरेस्ट करण खां पोइ जेका सिचुएशन्स आयूं तव्हांखे ॿुधाईंदो त पोइ जेके सिचुएशन असांजा नाज़रीन खे हुन बाबति तव्हां कयो त आख़िर हुन जेके एतिरी तव्हां जदोजहद कई, हुन खां पोइ जॾहिं अव्हां अरेस्ट थिया त उन खां पोइ छा हालात हुया? मां पंहिंजो ई ॿुधाए सघां थो, छो जो अरेस्ट करण खां पोइ असांखे सभिनीनि खे सेपरेट करे छॾियो, अलॻि अलॻि करे छॾियो। मां त वञण सां बुख हड़ताल कई त मां मानी न खाईंदुमि, न ई तव्हांजो जेको आहे सो पाणी पीअंदासीं, न ई तव्हांजो को ॿी का शइ। सो हू हिकिड़ो प्रेशर पहिरियां असांजे मथां डेवलप करणु पिया चाहियूं, असांखे टॉर्चर करणु पिया चाहियूं। पर अल्हम्दुलिल्लाह मां वॾे फ़ख्र सां चवां थो, अदी या असां या असांजा जेके ॿारनि जा जेके वारिस असां सां गॾु खंबियल हुया, उन्हनि मां कंहिंखे बि ड्रेजारे हिसाए न सघिया। उल्टो असां उन्हनि जे मथां टॉर्चर करे आयासीं ज़हनी तौर ते। त के माण्हू अहिड़ा थियनि था जेके अनब्रेकेबल हूंदा आहिनि, तव्हां जिन खे चुकाए नथा सघो, तव्हां जिन खे मारे नथा सघो। हर मुश्किल खे मुंहुं ॾियणु घुरिजे। सरेंडर न कयो, असां सरेंडर न कयो। असां उन्हनि खे चिटो मौक़िफ़ रखियोसीं। लियाकत भाउ असां धार उन्हनि ॻाल्हियूं कयूं, असां सां धार कयूं। मौक़िफ़ हिकिड़ो ई हो, मौक़िफ़ हिकिड़ो ई हो त असां न को मुल्कनि जे ख़िलाफ़ वेठा आहियूं, न को सूबनि जे लाइ वेठा आहियूं, न को कैनालनि लाइ वेठा आहियूं, ऐं न को असांखे रोज़ीअ लाइ वेठा आहियूं, रोज़गार लाइ वेठा आहियूं। असां त मां त बेरोज़गार थी वियसि एहतिजाजनि जे करे। असां उन्हनि लाइ न आहियूं वेठा। हिकिड़ो एजेंडा आहे, ॿचिड़ा ॾियो, असीं वापसि वञूं। तव्हांखे महीनो पूरो माऊं नज़र न आयूं, रोड बंदि कयो, तव्हां सभु अची पहुता आहियो ऐं कड़किया आहियो।
ऐं उहो बि मींहुं पियो आहे त मींहं मां तव्हां फ़ाइदो वरितो आहे, बिल्कुलु ऊंदहि थी वई न, मींहुं एतिरो तेज़ पियो 3:30 वॻे त उन मां उन्हनि फ़ाइदो वरितो। असांजनि छोकिरनि खे, लियाकत भाउ खे, असांजे ॿियनि नौजवान वारिसनि खे जिन जा बचड़ा हुआ आहिनि, तव्हां उन्हनि खे लठबाज़ी कई आहे, तव्हां उन्हनि ते लठियूं हयूं आहिनि। असांजे लियाकत भाउ माना उमिरि जो बि लिहाज़ हूंदो आहे, थोरो ख़्यालु बि कबो आहे, गेलियो आहे तव्हां उन्हनि खे, मूंखे कुंड खां तव्हां गेलींदा विया आहियो, कुंड खां। उन खां पोइ असां उन्हनि खे ॿुधायोसीं त तव्हां जिन ॻाल्हियुनि में अचण वारा न आहियूं, तव्हां तोड़े जो पाकिस्तान जे ख़िलाफ़ नारा SSP चाहियो पिए त असां हणूं, SSP ख़ैरपुर त पाकिस्तान ज़िंदाबाद चयो बाबा, असां चओ पिया ॿार आज़ादु कयो, असां पाकिस्तान खां आज़ादी जी ॻाल्हि कई करे, मीडिया ते रिकॉर्ड मौजूदु आहे। पर ख़ैर असां उन्हनि सभिनीनि शयुनि खे मुंहुं ॾेई निकितासीं, पंहिंजो मौक़िफ़ आख़िर में बि ॾेई आयासीं। रोड बंदि करण जे असां अॼु बि ख़िलाफ़ आहियूं, न चाहींदासीं त तकलीफ़ ॾियूं कंहिंखे बि, ॿार रिकवर थी सघनि था, ऐं गॾिजी कमु करे छो नथो सघिजे भला। बिल्कुलु करे सघिजे। जेकॾहिं सिंध पुलिस, सिंध हुकुमरान जेकॾहिं चाहिनि, असां गॾिजी, असां तव्हांखे डेटा ॾींदासीं, पाण इहा ई ॻाल्हि रखी, तव्हांखे डेटा ॾींदासीं, तव्हां असांखे ॾिजो, कुझु असांखे ॼाणो बि, कुझु तव्हांखे, गॾिजी कमु करे सघिजे थो न। ऐं उन खां पोइ असां निकिरी आयासीं, पोइ ख़बर पई त मूं ते FIR कटिजी वई आहे, दहशतगर्दी जा कलम, दहशतगर्दी जा कलम, ATC वारो एक्ट, ॿारनि जे वालिदेन ते जिन जा बचा अगवा थिया उन्हनि ते बि उहो बि दहशतगर्दी जा कलम, अदीअ ते बि दहशतगर्दी जा कलम। अच्छा, उन में बि इहो जेको असांखे ड्यूरिंग कस्टडी उन्हनि इहा कोशिशि कई पिए त असांखे लेबल हणनि, को पॉलिटिकल असांजी एफिलिएशन जी कोशिशि पिया कनि त तव्हां पॉलिटिकली कंहिं न कंहिं सां अलाइन आहियो। असां उनखे ॾाढो क्लियर जवाबु ॾिनोसीं त असां 3 सालनि जी असांजी जेका जदोजहद आहे उहा प्री एक्शन कमेटी जे पेज ते पई आहे, बिल्कुलु जस्ट चेक कयो न त असांजे डेली जो जेको आहे उन में पियो आहे, ॿुधायो त उन में किथे असां कहिड़ी के पॉलिटिकल ॻाल्हि कई आहे, असां प्योरली सिर्फ़ु ॿारनि जे हक़नि जे लाइ आहियूं। तव्हां जो जेको दिमाग़ आहे उहो अॼु ॾींहं ताईं अगवा बराए तावान खां ॿाहिरि नथो अचे। असां चऊं था त ह्यूमन ट्रैफिकिंग आहे, चाइल्ड ट्रैफिकिंग आहे, इन जो एतिरा अल्लाह माफ़ करे नाक़ाबिले बयान क़िस्म जे हिकिड़ा ख़तरनाक हिकिड़ा इंसानियत खे शर्माइण जहिड़ा उन जा जेके अॻिते वञी करे ॿारनि खे किथे एंड यूज़ जिते कयो थो वञे। सो प्लीज़ उन पासे तव्हां पंहिंजो रुख कयो, उन पासे ध्यानु ॾियो। पर हुननि जो इहो त तव्हां पॉलिटिकली जेको आहे सो मोटिवेटेड आहियो, कंहिं तव्हांखे इन कम सां लॻायो आहे त बजाए हिन जेके हू प्रॉब्लम जो को सॉल्यूशन कढनि, हू ॿिया प्रॉब्लम्स पिया क्रिएट। एग्ज़ैक्टली, ऐं हुननि जो इहो बि इशू हो जेसिताईं मूं सम्झो आहे त छो त हू खुटल हुया, असांजो एजेंडा क्लियर हुयो, हुननि वटि जवाब कोन हो, जवाज़ कोन हो, दलील कोन हो, त इन करे हुननि खे दलील बि ठाहिणो, जवाज़ बि ठाहिणो हो, ऐं का लॉजिक बि ॾियणी हुई, जंहिंजे करे हुन इहो सभु कुझु कयो। ऐं वारिसनि खे जेके जिन जा बचड़ा पहिरियों ई अगवा आहिनि, तव्हां उन्हनि ते लठियूं हयूं आहिनि, उन्हनि जा मथा फाड़िया आहिनि, तव्हां उन्हनि खे गेलियो आहे, इहो को इंसाफ़ त कोन्हे। पुरम पहिरीं वेठासीं 27 ॾींहं तव्हांखे नज़र ई कोन आयासीं, अचो आहे इंगेज कबो आहे न, बाबा ही ॿार आहिनि, असां हुनखे चयोसीं ही ॿार आहिनि, तव्हां असांखे ॾियो, ईज़ी केसिस तव्हांखे कढी था ॾियूं, पोइ तव्हांखां वक़्तु वठंदासीं, कैंप ते वेठल हूंदासीं। हुननि उनखे बि कोन सम्झो, हाणे एंड टाइम ते अची करे ज़ाहिर असां वटि ॾिसो न, जॾहिं तव्हां कंहिंखे लीड कंदा हूंदा आहियो न, उन्हनि जूं तव्हां में होप्स हूंदियूं आहिनि, उमेद हूंदी आहे, वारिसनि जूं असां में होप्स हुयूं त ही जेको वॾो असांजो आहे, ही जेका वॾी असांजी बीठी आहे, असांखे बचड़ा मिलंदा, उहे असांखे पिया निहारनि, असां ॿिन्ही खे, ऐं ज़ाहिर आहे उन्हनि जी होप्स खे कीअं टोड़ियो, उहो असांखे लॻी थो चवनि पिया रोड बंदि कयो, बाबा रोड बंदि करण जे ख़िलाफ़ आहियूं, तरसो 27 ॾींहं रोकियोसीं न, फाइनली उन्हनि चयो त न, असांजा बच्चे ग़रीब माण्हू छा सोचींदो आहे, सादो अबोज पढ़ियल लिखियल बि न आहे, इहो ई न त रोड बंदि कंदासीं, ॿार मिली वेंदो, रोड बंदि कयो, बाबा ठीकु आहे कयूं था बंदि, पर पोइ बि हिकु ॾींहुं ॾिनोसीं, परीहं असां रोड ब्लॉक हिकु ॾींहुं ॾिनोसीं, वरी कंहिं बि हुनखे सीरियस न वरितो। घणी पारस मूंखे इहो ॿुधाइजो त जॾहिं धरने खां पोइ अव्हांखे जॾहिं गिरफ़्तार कयो वियो ऐं अव्हां चयो त अव्हां ते ATC जा सेक्शन्स बि हया विया, त अव्हां ते को तशद्दुद थियो? न तशद्दुद, इन खां वधीक छा तशद्दुद हूंदो त मुंहिंजा साथी, मुंहिंजा वारिस जेके मुंहिंजे लाइ वेठा, मां उन्हनि लाइ वेठी हुयसि, उहे अलाए किथे आहिनि, इन खां वधीक कहिड़ो टॉर्चर हूंदो। हथ सां उन्हनि को टॉर्चर, पर मुंहिंजनि साथियुनि खे त आहिनि न, माना लियाकत भाउ हिकिड़ो वॾी उमिरि जो, उनखे लठूं आहिनि, उनखे गेलियनि, वारिस उन्हनि खे लठियूं आहिनि, नौजवाननि खे पोड़ा पीए हुया, उन्हनि खे लठूं आहिनि, माउनि खे गेलियनि, मींहुं पियो वसे तेज़, हू माउ ग़रीब माउ, इहो सॼो वक़्तु इहा सोच घटि टॉर्चर आहे छा। ऐं जंहिं जॻहियुनि ते रखियो वियो उते गर्मी हद खां वधीक, उॿर, माना ॿुट, साह न पई खणी सघां, पर मूं बि उन्हनि खे हद खां वधीक टॉर्चर उते ॾिनो, हद खां वधीक उन्हनि खे ॿुधायो त टॉर्चर थींदो छा आहे।
ज़हनी टॉर्चर छाखे चइबो आहे पर ज़ाहिर आहे पंहिंजनि जी परेशानी त हुई न मूंखे ज़हनी टॉर्चर ॾाढो हो ऐं मुंहिंजे साथियुनि ते जेको जिस्मानी टॉर्चर थियो उहो हद खां वधीक हो हज़ारनि में तादाद आहे जेके ॿारड़ा असांजा अञा रिकवर थियणा आहिनि ऐं जेको गवर्नमेंट जा फिगर्स आहिनि उहे 3,500 ॿार सालियाना सिंध मां सॉरी पाकिस्तान मां अगवा थियनि था पिया ऑलमोस्ट 10 ॿारड़ा 9 ॿारड़ा डेली अगवा थियनि था पिया तमामु वॾो क्राइम आहे हिकिड़े ॿार जो गुम थी वञणु मतिलबु पूरे हिकिड़े ख़ानदान जी तबाही आहे बिल्कुलु ईअं जिन जो बच्चो हले वियो उहो पोइ ॿियो को कमु करे कोन था सघनि पोइ उहो उन ई कम सां लॻल हूंदा असां वटि अहिड़ा केसिस आहिनि अगरि 11 साल पहिरियां ॿार अगवा थियो त उन जा पेरेंट्स 11 सालनि खां मुसलसल जदोजहद में आहिनि उन्हनि पंहिंजो एहतजाज बंदि न कयो आहे कंहिंखे 5 साल थी विया आहिनि त 5 सालनि खां मुसलसल एहतजाज में आहिनि माना हू ॿिए के कमु करण जहिड़ा नथा रहनि पोइ माण्हू पोइ पूरो ख़ानदान सिर्फ़ु इन हिकिड़े अच्छा उन्हनि जे घर में वञो त हर वक़्तु जो मातम आहे हर वक़्तु शाम ग़रीब आहिनि सो अहिड़ी अच्छा हिन जी वजह छा आहे हिन जो सबब छा आहे त इहे जेके अनरिकॉर्डेड केसिस मां ॿुधाए रहिया आहियो त हज़ारनि जी तादाद में रिकॉर्ड छो न थी सघिया आहिनि ॾिसो ही मोस्टली इन्हनि खे टारगेट कंदा आहिनि ग़रीबनि खे ग़रीबनि जे ॿारनि खे ग़रीब जो ॿार मोस्टली अनअटेंडेड रहंदो आहे उनजो को ख़्यालु करण वारो न हूंदो आहे पीउ माउ हूंदा आहिनि पंहिंजे कमनि कारनि सां रोज़ी रोटी जे मामलनि में पोइ उन्हनि ॿारनि खे एक्सप्लॉइट करण जा ॾाढा आसानीअ सां कंहिं चॉकलेट कंहिं लॉलीपॉप कंहिं आइसक्रीम उन तरीक़े सां उनखे फिसलाए करे खणी था वञनि अच्छा जॾहिं उहो ॿारु हलियो थो वञे उन खां पोइ वरी पीउ माउ थाणे ते वञनि था हाणे हिकिड़ो केस अहिड़ो आहे असां वटि रेडी हलाइण वारे जी नियाणी आहे मां नालो बि खणां थो महर छा नालो ख़ुशी महर सखर जो केस अथव उहो ॿारड़ी अगवा थी वई पीउ वियो FIR कटाइण जे लाइ त हुन खां SHO लख रुपयो घुरियो FIR कटण जे लाइ हुन ग़रीब हेॾां हुन बजरूप करे हुनखे चयो मां 50,000 तोखे करे ॾेई सघां थो मुंहिंजे 50,000 रुपए में तूं FIR कट हुन हुनखे मोटाए छॾियो त न बाबा घटि में घटि लख रुपयो खणी आ त पोइ मां तुंहिंजी FIR कटींदुमि त हुनजी वाइफ हुन महिल प्रेगनेंट हुई उन सदमे जे करे बिफोर टाइम जेको आहे ॿार जेको आहे हुनजो ज़ाया थी वियो वरी 2 झटका थी बि वई ॿार जेको पुट जो ॼाओ उहो बि एक्सपायर थी वियो त ही माई पाण वरी हुन में हली वई हुन मेंटल ट्रॉमा में मतिलबु चरी थी वई सो ही उहे केसिस आहिनि अगरि तव्हां हिननि मां कंहिं हिकिड़े बि जंहिंजो बच्चो अगवा थियल आहे ट्रस्ट में अगरि तव्हां कंहिं हिकिड़े सां बि वेही कचहरी कंदो न तव्हां पंहिंजा ॻोड़ा न रोके सघंदो तव्हां पंहिंजो रोइण न रोके सघंदो बिल्कुलु ईअं दिस इज़ व्हाट एक्चुअली ही सिंध उहा ई आहे जहिड़ी सिंध जा ख़्वाब असांजा वॾा बि ॾिठा ऐं असां बि ॾिठा ॾिसूं पिया असांजा ॿार बि ॾिसनि पिया छा तव्हां सम्झो था त इहो वही सिंध आहे ॾिसो मां पंहिंजी ज़ाती ॻाल्हि कंदसि मां पंहिंजी लियाकत भाउ तव्हां बि सहमत थींदो त ज़िंदगी में तारीख़ आहे कॾहिं बि राति न रही आहे सुबुह ज़रूरु थींदो आहे राति कॾहिं बि न रहंदी आहे सो असां हुजूं न हुजूं सुबुह ज़रूरु थींदो ऐं इहो तहफ़ुज़ जंहिंजे लाइ असीं विढ़ूं पिया या चाइल्ड ट्रैफिकिंग जंहिंजे लाइ विढ़ूं पिया या डार्क वेब जंहिंजे लाइ असीं विढ़ूं पिया फातिमा फुरडो खां वठी करे इहे सभु केसिस तव्हां कड़ी जोड़ी न वेंदो तव्हांखे ॻाल्हि सम्झ में अची वेंदी त इहो वॾो हिकिड़ो हसास मामिलो आहे इन में सुबुह थींदी असां खां पोइ असांजा ॿिया जेके आहिनि तव्हां जहिड़ा साथी जेके आहिनि उहे हिन ते ॻाल्हाईंदा इन ते डिबेट रखंदा इन में वेहकूं तव्हां रखंदव सेशन्स रखंदो त चाइल्ड ट्रैफिकिंग ते ॻाल्हायो ॿार अगवा छो पिया थियनि ऐं अगवा थी काॾे पिया वञनि ऐं उन्हनि जो केरु आहे ज़िम्मेवार ऐं मां चवंदसि सिधो सौ सिंध हुकूमत खे त उहा अखि पटे हीउ असांजो जेको एक्शन हुयो या अमल हुयो असांजो इहो बेसिकली कन महट करणु हुयो सिंध हुकूमत खे सिंध पुलिस खे जाॻाइणु हुयो त जाॻो सुभाणे तव्हांजा ॿार वञी सघनि था उन वक़्तु तव्हां कंहिंखे चवंदव उन वक़्तु तव्हां केॾांहुं ॾिसंदव छा चवंदव इन करे ज़िम्मेवारी सभिनी जी गॾियल तौर ते आहे सुबुह ज़रूरु थींदो बिल्कुलु बिल्कुलु जी मां अव्हां ॿिन्हिनि खां इहो ॼाणणु चाहींदसि त जेका अव्हां जी अॻियां जो लाया अमल छा आहे या छा हिकमत अमली अव्हां जोड़े रहिया आहियो अव्हां जा अॻियां जा प्लान्स कहिड़ा आहिनि हिन पूरी कमेटी खे वठी प्लीज़ उहा असांखे ॿुधाइजो पहिरें ॾींहं खां असांजो इहो त ॾाढो क्लियर आहे त असांखे ॿारड़ा खपनि असां वटि अहिड़ो कुझु न आहे जो असां बार्गेन करे सघूं कुझु ॿारड़ा छॾे ॾियूं कुझु वठूं मुमकिन कोन्हे ॿार सभु असांखे खपनि बाक़ी आहे जदोजहद हुकूमत जी अटेंशन उन पासे हुकूमत जा एफर्ट्स खपनि उन जे लाइ असां मुसलसल हथोड़ो हणंदा था हणूं ऐं असां हिन जेको आचर आहे 2 ऑगस्ट ते एहतजाजी कॉल ॾिनी आहे उन में असां सां
कराची बार जा जेके वोकला दोस्त आहिनि उहे बि गॾु आहिनि, सभई सियासी समाजी तंज़ीमूं बि असां सां उन में जुड़ियल आहिनि। कुझु शयूं अहिड़ियूं आहिनि जिन ते फौरी तौर ते कमु करण जी ज़रूरत आहे। बिल्कुलु उहे आहिनि मिसाल तौरु असांखे सोशल अवेयरनेस ॾियणी आहे त एटलीस्ट ॿार अगवा थियनि त बंदि थियनि न, बिल्कुलु ईअं ई त पोइ वरी जेके रिकवर करणा आहिनि उन्हनि ते ध्यानु ॾिजे। सो हिकिड़ी सोशल अवेयरनेस जे हवाले सां असां चाहींदासीं त उन्हनि खां हिकिड़ी कैंपेन हलराइजे गवर्नमेंट, उनखे फंड करे फाइनेंस करे ऐं उहे सभिनी चैनल्स ते मीडिया ते अख़बार प्रिंट मीडिया में उहे शयूं हलायूं वञनि। ऐं तमामु ॿियो असां उन्हनि खे जेको आहे सो इहो चवंदासीं त एटलीस्ट जेके JIT जा अफ़सरान हुया उन्हनि खे फारिग कयो वञे नौकरी तां, छो जो उहे इन लाइक़ु न आहिनि। उतां जा जेके सियासी नुमाइंदा आहिनि उहे हिन महिल ताईं उन्हनि फैमिलीज़ वटि न आहिनि विया, उन्हनि सां का हमदर्दी न कई अथनि। उन्हनि में का प्री एक्शन कमेटी करे हितां वञी करे कराची मां बबरले में सखर में उते वञी वेही करे एहतजाज करे थी त सखर जो जेको MNA, सखर जो जेको MP या उतां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, इहो कमु त उन्हनि जो हुयो न, बारला त उन्हनि जा अगवा थियल हुया, उन्हनि जी रिस्पॉन्सिबिलिटी हुई ऐं उहे साबित थियो आहे त हुन पंहिंजी जेका उन्हनि जी जॉब आहे जंहिंजी हू पघार वठनि था पिया उन में नाकाम रहिया आहिनि। दे शुड रिज़ाइन एज़ वेल। तमामु बहितरीन तजवीज़ूं आहिनि त जेके एटलीस्ट सोशल अवेयरनेस हुजणु तमामु घणी ज़रूरी आहे इन मामले ते। जी सुहिणी पारा सवां छा चवणु चाहींदियूं इन मामले? मां इहो ई चवंदसि त पंहिंजे ॿारनि जो ख़्यालु रखो, छो त कंहिंमें का आस का उमेद न रखणु घुरिजे। सभ खां पहिरीं तव्हांजी माउ पीउ जी ज़िम्मेवारी आहे त पंहिंजे भले ग़रीब आहियो अमीर आहियो, पैसे सां हिन जो को बि ॾियणु वठणु कोन्हे, पंहिंजे ॿार जो ख़्यालु करणु इन जो पैसे में कुझु बि कोन्हे को, इन करे पंहिंजे ॿार जो पाण ख़्यालु रखो, रेस्पॉन्सिबिलिटी। बाक़ी हाणे हुकूमत जी जेका ज़िम्मेवारी आहे उहा ई ॻाल्हि त जेकी अलाह जा कम आहिनि उहे अलाह ते छॾियो, जेके इंसान जा कम आहिनि उन्हनि ते फोकस कयो। उन में इहो बि आहे पाड़े वारे जो ॿार बि जेकॾहिं तव्हांखे हेॾा होॾा नज़र थो अचे उनखे पंहिंजे घर ताईं पुॼायो, इहो तव्हां लाइ ॾाढो ज़रूरी आहे। ऐं असांजी जेका हीअ तहरीक आहे बीहण वारी न आहे, सुभाणे असां हुजूं न हुजूं, के ॿिया हूंदा ज़रूरु जेके इन सुबुह खे आणण जे आस में हूंदा। बीइंग अ मदर आउं चवंदसि अगरि हिकु सिंधी ऐं सिंध में रहंदड़ जी हैसियत सां, हिकु माउ जी हैसियत सां जी जद्दोजहद खे सलाम आहे।